नेपाः च्यानलया ज्याझ्वः थुगु वालय् स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील। प्रत्येक शनिबार बहनिसिया 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वंगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वना वइगु दु। दक्वसिबय् न्हापां हाइलाइट्स थथे धइगु मू मू खँ स्वयादिसँ। साली नदी सुधार समितिया ग्वसालय् सक्वय् पत्रकार सम्मेलनया ज्याझ्वः जुल। सरकारं रेलवे विधेयक राष्ट्रिय सभाय् पेश यात। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्हापांगु कार्य समितिया बैठक चितवनय् सम्पन्न जुल। प्रधानमन्त्री ओली भारतीय मिडियाया हेडलाइन। हरिराम महर्जनया किन नांया सफू व मेमुना मनया लोकार्पण। ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघया 25क्वःगु रजत वर्ष समापन समारोह नापं न्हय्क्वःगु वार्षिक साधारण सभा जुल। त्रिभुवन विमानस्थलय् 1 टनया बुद्धया मूर्ति। खोनाया स्थानीय बासिन्दापिन्सं थःगु ख्वालय् थःपिन्सं हे हाकः पात। सुचेता सतीशयात 100 ग्लोबल चाइल्ड अवार्डं सम्मानित यात। हलिंया दक्वसिबें तीव्र गतिया बाइक डज टोमाहक। ब्वयाच्वंगु विमानय् मचाया जन्म। राष्ट्रपति ट्रम्पया छ्यंया मू त्वकय् यल। न्हापांगु लिग म्यानचेस्टर सिटीं म्यानचेस्टर युनाइटेडयात बुकल। शहीद स्मारक ए डिभिजन लिगय् 100 गोल याःम्ह न्हापांम्ह खेलाडी सन्तोष साउखला। स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः पूवंक समाचार। श्री माधव नारायण स्वस्थानी व्रत तथा साली नदी सुधार समितिया ग्वसालय् सक्वया साली नदी पार्टी भेन्युइ छगू पत्रकार सम्मेलनया ज्याझ्वः जुल। थ्व विषयय् छगू रिपोर्ट। श्री माधव नारायण स्वस्थानी व्रत तथा साली नदी सुधार समितिया ग्वसालय् सक्वया साली नदी पार्टी भेन्युइ छगू पत्रकार सम्मेलनया ज्याझ्वः जुल। पत्रकार सम्मेलनय् शंखरापुर नगरपालिकाया मेयर सुवर्ण श्रेष्ठजुं सक्वय् माघ मेलाय् झाइपिं धार्मिक पर्यटक तथा तीर्थयात्रीतय् वये वने अःपुइत छन्हु निन्हु हे सक्वय् वइगु मू लँपु ग्राभलिङ यायेगु बचं बियादिल। वय्कलं परापूर्वकालंनिसें चले जुया वयाच्वंगु थ्व मेलाय् व्रतालु व तीर्थयात्रीतय् सुविधा व नगरया विकासया निंतिं पर्यटक प्रवर्धनया ज्याझ्वः न्ह्याकेगु धयादिल। पत्रकार सम्मेलनय् समितिया अध्यक्ष गोविन्द बहादुर श्रेष्ठजुं थ्व वर्ष विदेशं झाइपिं वा स्वदेशयापिं पर्यटकतय्त सक्वय् बासं च्वनेगु व्यवस्था समेत यानागु धयादिल। करिब 50 म्ह पर्यटकतय्त सेवा बी फइगु कनादिल। सरकारं रेलवे विधेयक राष्ट्रिय सभाय् पेश याःगु दु। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री बसन्त नेमाङं उगु विधेयक माथिल्लो सदनय् पेश याःगु खः। थ्व विषयत कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। सरकारं रेलवे विधेयक राष्ट्रिय सभाय् पेश याःगु दु। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मन्त्री बसन्त नेमाङं उगु विधेयक माथिल्लो सदनय् पेश याःगु खः। रेल सञ्चालनया सम्पूर्ण तयारी पूवने धुंकाः सरकारं रेलवे विधेयक अनुमोदनया निंतिं राष्ट्रिय सभाय् पेश याःगु खः। नेपालं सञ्चालन यायेत्यंगु रेल माघ मध्य तक नेपाल वइगु जानकारी ब्यूगु दु। जनकपुर जयनगर 34 किलोमिटरया रेलवे ट्र्याक निर्माण जुइ धुंकूगु दु। चालु आर्थिक वर्षय् सरकारं रेल सेवा सञ्चालन नाप विस्तार यायेत 7 अर्ब 70 करोड विनियोजन याःगु दु। उगु विधेयकय् रेल सेवा सञ्चालनय् पंगः यात धाःसा कैद व जरिवानाया व्यवस्था दु। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्हापांगु कार्य समितिया बैठक चितवनय् सम्पन्न जुल। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। वंगु पुस 18 व 19 गते नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्हापांगु केन्द्रीय कार्य समितिया बैठक निन्हु यंकनं चितवनय् सम्पन्न जुल। बैठकय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय नायः सुरजवीर बज्राचार्यं वार्षिक कार्ययोजना न्ह्यब्वयादिलसा महासचिव सुनिल महर्जनं सांगठनिक व सैद्धान्तिक पक्ष न्ह्यब्वल। दबूया छ्याञ्जे केके मानन्धरजुं आचार संहिताया प्रस्तुति बियादिल। उगु बैठकं समावेशी सञ्चार, मातृभाषाया पत्रकारितायात प्रवर्धन यायेगु लिसें मिडिया काउन्सिल विधेयकया छुं छुं बुँदाप्रति असहमति जनय् यासें लित काय्केया निंतिं दबाबमूलक ज्याझ्वःया ग्वसाः ग्वःगु नापनापं मेमेगु थीथी निर्णयत नं जूगु खः। बैठकया मेगु चरणय् सुनसरीया याम प्रधानया स्मरणय् मौन धारण यासें शोक प्रस्ताव पारित याःगु खः। नेपालया भूमिइ भारतीय सेना चीकेगु निर्देशन बी धुंकाः प्रधानमन्त्री ओली भारतीय मिडियाया हेडलाइन जूगु दु। थ्व रिपोर्ट। नेपालया भूमिइ भारतीय सेना चीकेगु निर्देशन बी धुंकाः प्रधानमन्त्री केपी ओली शर्मा भारतीय मिडियाया हेडलाइन जूगु दु। आइतबार प्रधानमन्त्री ओलीं नेपाली भूमिइ सेना चीकेत निर्देशन बी धुंकाः भारतीय मिडियां उगु समाचारयात थीथी हेडलाइनय् प्रकाशन याःगु दु। भारतीय मिडियां आज तकं कालापानीया विषयलय् नेपालया प्रधानमन्त्रीं भारतयात क्यन शक्ति 1 इन्च जमिन नं बी मखु धइगु हेडलाइनय् समाचार प्रकाशन याःगु दु। आज तकं धाःगु दु, प्रधानमन्त्री ओलीं धाल, थःगु देशया सीमा सुरक्षा यायेया निंतिं झीगु देय् पूर्ण रूपं सक्षम दु। देय्‌या सुरक्षा बल थःगु जमिनय् थःगु अधिकार कायेगु निंतिं छप्पँ छधी दु। अथे हे हिन्दी बीबीसीं कालापानी विवादय् नेपाःया प्रधानमन्त्री ओलीं धाल, भारतं 1 इन्च जमिन नं काये फइ मखु। पुष्प केसरीं धाःसा कालापानी विवादय् भारतयात मिखा क्यनाच्वंगु दु नेपाल। प्रधानमन्त्री ओलीयात तःधंगु निर्णय धासें समाचारया हेडलाइन दय्‌कल। गोदावरी नगरपालिका वडा नम्बर 13 या भलिंपुचः पार्टी प्यालेसय् किन नांया सफू व मेमुना मनया लोकार्पण नापं सांगीतिक ज्याझ्वः जुल। थ्व विषयत कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, स्वयादिसँ। गोदावरी नगरपालिका वडा नम्बर 13 या भलिंपुचः पार्टी प्यालेसय् किन नांया सफू व मेमुना मनया लोकार्पण नापं सांगीतिक ज्याझ्वः जुल। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया मू पाहांसि जूगु उगु ज्याझ्वःसं समाजसेवी नापं सर्जक जगमोहन वामी, वरिष्ठ संगीतकर्मी नापं म्ये हालामि अमरराज शर्मा, वाद्य संयोजक नापं संगीतकर्मी जुगल डंगोल, प्रदेश सांसद राजकाजी महर्जन नापं मेमेपिं पाहांपिं नं झायादीगु खः। ज्याझ्वःया मू पाहांनं ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् झायादीपिं सकल पाहांपिन्त सफू किन व मेमुना मनया च्वमि हरिराम महर्जनजुं खादा न्यय्काः हंगु खः। पाहांपिन्सं थःथःगु नुगः खँ नं तःगु खः। अथे हे थुगु औपचारिक ज्याझ्वः सिधय्काः सांगीतिक ज्याझ्वः जूगु खः। उगु ज्याझ्वलय् यमन श्रेष्ठ, सानुबाबु महर्जन, सतीश महर्जन लगायत थीथी कलाकारपिन्सं थःथःगु प्रस्तुति नं न्ह्यब्वयादिल। ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघया 25 क्वःगु रजत वर्ष समापन समारोह नापं न्हय्क्वःगु वार्षिक साधारण सभा नापं स्वक्वःगु अधिवेशन तःजिगु क्वचाल। थ्व रिपोर्ट। ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघया 25 क्वःगु रजत वर्ष समापन समारोह नापं न्हय्क्वःगु वार्षिक साधारण सभा व स्वक्वःगु अधिवेशन तःजिगु क्वचाल। ललितपुर सुनचाँदी व्यवसायी संघं विगत ताःईनिसें याना वयाच्वंगु थीथी ज्याझ्वःया विषयलय् सकल दुजःपिन्त जानकारी बीगु निंतिं थुगु ज्याझ्वःया ग्वसाः ग्वःगु ग्वसाःखलःया धापू दु। उगु ज्याझ्वःसं थीथी पाहांपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। ज्याझ्वलय् उपस्थित पाहांपिन्सं थःथःगु नुगः खँ नं तयादीगु खः। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु थीथी गतिविधिया रिपोर्ट छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व बचाहाकःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः थुगु वालय्। थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधियात रिपोर्टया रूपय् छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् त्रिभुवन विमानस्थलय् 1 टनया बुद्धया मूर्तिया पलिस्था याःगु दु। बुटिक विमानस्थलय् रूपान्तरण यायेगु ज्या मध्ये आगमन क्षेत्रय् बुद्धया प्रतिमा स्थापना याःगु खः। थ्व हे विषयया छगू रिपोर्ट। वंगु पुस 19 गते त्रिभुवन विमानस्थलय् 1 टनया बुद्धया मूर्तिया पलिस्था याःगु दु। उगु मूर्तियात संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री योगेश भट्टराईनं अनावरण याःगु खः। बुटिक विमानस्थलय् रूपान्तरण यायेगु ज्या मध्ये आगमन क्षेत्रय् बुद्धया प्रतिमा स्थापना याःगु खः। प्रतिमाया च्वय्‌या भागय् भगवान बुद्धया भूमि स्वागत दु धकाः च्वयातःगु दु। नेपाल भ्रमण वर्ष 2020 यात लक्षित यानाः विमानस्थलया बुटिक दय्‌केत मेमेगु ज्या नं जूगु दु। बगैंचायात व्यवस्थापन यायेगु निसें गैंडाया मूर्ति तयेगु तकं ज्या जूगु दु। तराई मधेस फास्ट ट्र्याकया विरोधय् यलया ऐतिहासिक बस्ती ख्वनाया स्थानीय बासिन्दापिन्सं थःगु ख्वालय् थःपिन्सं हे हाकः पानाः प्रदर्शन याःगु दु। मंगलबार ख्वनाया लाछि मुनाः स्थानीयपिन्सं थःगु ख्वालय् हाकः पानाः विरोध प्रदर्शन याःगु खः। फास्ट ट्र्याक, बाहिरी चक्रपथ, स्मार्ट सिटी लिसेंया योजनाय् स्थानीयया जग्गा व सांस्कृतिक संरचना ध्वस्त यायेत्यंगु धासें स्थानीय बासिन्दापिं आन्दोलनय् क्वहां वयाच्वंगु दु। सरकारं थःपिनिगु खँ न्यं हे मन्यंगुलिं विरोधया न्हूगु स्वरूप अवलम्बन यानागु ख्वनाया नेपाल सांस्कृतिक पुनर्जागरण अभियानया दुजः मिलन डंगोलं जानकारी बियादीगु दु। ज्याझ्वलय् आः धाःसा अन्तर्राष्ट्रिय समाचारया ई जूगु दु। थ्व हे झ्वलय् 4 ला न्ह्यवःनिसें अस्ट्रेलियाया जंगलय् मि च्यानाच्वंगु दु। उगु मिं मनू व जनावरतय्त भयानक रूपं प्रभावित यानाच्वंगु दु। उगु मिया कारणं थ्यंमथ्यं 50 करोड जनावर व पशुपंक्षीत सी धुंकूगु अनुमान यानातःगु दु। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। वंगु सेप्टेम्बरनिसें च्याःगु मि 4 ला न्ह्यवःनिसें नियन्त्रणय् वयेगु स्वयां आपाः नियन्त्रण स्वयां पिने वनाच्वंगु दु। मनू व जनावरतय्त भयानक रूपं प्रभावित यानाच्वंगु दु। मि च्याःगु कारणं आः तकं थ्यंमथ्यं 18 म्ह मनूया ज्यान वने धुंकूगु दु धाःसा करिब 50 करोड जनावर व पंक्षीत सी धुंकूगु दु। मि 200 स्वयां आपाः छेँ क्षति याःगु दु धाःसा अझं आपालं मनूत क्षतिग्रस्त थासय् हे च्वनाच्वंगु दु। युनिभर्सिटी अफ सिडनीया इकोलोजिस्टं आः तक 50 करोड जनावर मि छ्वयाः सी धुंकूगु उल्लेख याःगु खः। थुकी स्तनधारी पशुपंक्षीया नापं सरीसृप जनावर नं समावेश दु। New South Wales Rural Fire सर्भिसं धाःसा जंगलय् च्याःगु मिया कारणं नावरा नापंया उत्तरी किनाराय् ब्यागलं मौसम प्रणालीया विकास जूगु जानकारी ब्यूगु दु। थ्व मि अस्ट्रेलियाया भिक्टोरिया व न्यू साउथ वेल्सया तटीय इलाकाय् दक्वसिबें आपाः फैले जूगु दु। मि यानाः फय् व विषालु कुँया कारणं पूर्वी तटय् दुगु इलाकाय् जीवनयात तसकं मुस्किल जूगु दु। मनूत छेँ त्वःताः बिस्युं वनाच्वंगु दु। सीपिनिगु ल्याः आपाया वयाच्वंगु दु। अस्ट्रेलियन सरकारं आपालं इलाकाय् संकटकालय् घोषणा याये धुंकूगु दु। न्यू साउथ वेल्सया मध्य उत्तरी इलाकाय् दक्वसिबें आपाः जनावरया बसोबास दु। अय्सां नं जंगलय् च्याःगु मिया कारणं इमिगु संख्याय् गिरावट वःगु दु। छगू चिधंगु मिया ज्वालां गुलि तकया विध्वंस याये फइ धइगु उदाहरणया रूपय् थुकियात काये फइ। अस्ट्रेलियाय् सुनां मि न्वय्केगु मखुसे जमिन हे क्वानावःगु कारणं सुरु जूगु खः धइगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमपिन्सं धयाच्वंगु दु। रेकर्ड हे तोडे याइगु तापमान, विस्तारित खडेरी व वेगं वःगु फय्‌या कारणं मि च्याःगु जानकारी वःगु खः। अस्ट्रेलियाया इतिहासय् तापक्रम 49 डिग्री सेल्सियस तक थ्यंगु खः। अन तापक्रम 40 डिग्री स्वयां च्वय् थ्यनेवं सरकारं समस्याग्रस्त घोषणा यानाः बिदा ब्यूगु खः। अस्ट्रेलियाय् सन् 2017 या सुरुनिसें हे न्यू साउथ वेल्स व क्विन्सल्यान्डया आपालं थासय् तसकं हे कम जक वा वःगु खः। सुचेता सतीश 100 ग्लोबल चाइल्ड अवार्डं सम्मानित जुल। दुबईलय् क्वचाःगु ज्याझ्वलय् यक्व भाषा व ताःई तक कन्सर्टय् म्ये हाःगुलिं सम्मान याःगु खः। थ्व रिपोर्ट। 13 दँया सुचेता सतीशयात 100 ग्लोबल चाइल्ड अवार्डं सम्मानित यात। दुबईलय् क्वचाःगु ज्याझ्वलय् यक्व भाषा व ताःई तक कन्सर्टय् म्ये हाःगुलिं सम्मान याःगु खः। दुबईया इन्डियन हाई स्कुलय् अध्ययन यानाच्वंम्ह सुचेता भारतीय नागरिक खः। सुचेतां 120 भाषाय् म्ये हाले फु। सुचेताया निक्वःगु एल्बम याहोबी बजारय् उपलब्ध दु। 12 दँया उमेरय् भारतीय वाणिज्य दूतावासया सभागारय् 102 भाषाय् 6 घण्टा स्वयां आपाः म्ये हाःगु खः। 100 ग्लोबल चाइल्ड अवार्डयात डाक्टर अब्दुल कलाम इन्टरनेसनल फाउन्डेसन व एआर रेहमानपाखें ग्वाहालि दु। थ्व पुरस्कार कैयौंया श्रेणी प्रतिभावान मस्तय्त बीगु याइ। हलिंया दक्वसिबय् तीव्र गति दूरी पार याइगु सवारी साधन डज टोमाहक बाइक जूगु दु। थ्व सुपर बाइकया टप स्पिड 672 किलोमिटर प्रति घण्टा दु। थ्व सुपर बाइक स्ट्रिट लिगल कन्सेप्टया रूपय् तयार याःगु खः। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। हलिमय् हे दक्वसियां तीव्र गति दूरी पार याइगु सवारी साधन हवाईजहाज खः। रेल नाप तःधंगु इन्जिन दुगु कारणं तीव्र गतिं ब्वाँय् वनी। तर छगू थज्याःगु बाइकया निर्माण जूगु दु। थुकिया टप स्पिडया बारे न्यन धाःसा अजू चायेफु। विश्वया हे दक्वसिबें तीव्र गति दुगु बाइकं प्रति घण्टा 672 किलोमिटर दूरी पार याइ। डज टोमाहक हलिंया दक्वसिबें पावरफुल सुपर बाइकय् नां च्वयेत ताःलाःगु दु। थ्व सुपर बाइकया टप स्पिड 672 किलोमिटर प्रति घण्टा दु। थ्व सुपर बाइक स्ट्रिट लिगल कन्सेप्टया रूपय् तयार याःगु खः। थुकिया मू लगभग नेपाली 56 करोड दु वइ। थ्व बाइक सन् 2003य् नर्थ अमेरिकाया इन्टरनेसनल अटो शोलय् प्रदर्शन याःगु खः। थुकिया लुक्स, डिजाइन व स्पिड खनाः बाइक प्रेमीत आकर्षित जूगु दु। हलिमय् डज टोमाहक सुपर बाइक गुम्हेसियां जक न्यायेगु जानकारी दु। थ्व बाइकं 60 किलोमिटर प्रति घण्टाया स्पिड 1.5 सेकेन्डय् तय याये फु। थुकी 8.3 लिटर V10 SRP भाइपर इन्जिन जडान यानातःगु दु। थुकिया इन्जिनं अधिकतम 500 एचपीया पावर जेनेरेट याइ। थुकी निगू न्ह्यःने व निगू ल्यूने यानाः प्यचाः टायर प्रयोग यानातःगु दु। ब्वयाच्वंगु विमानय् मचा बुइ धुंकाः विमानय् दुने असहज परिस्थितिया सामना यायेमाल। ब्वयाच्वंगु विमानय् मचा बुइकूबलय् विमानयात आपतकालीन अवतरण याःगु खः। थ्व विषयया छगू रिपोर्ट। ब्वयाच्वंगु विमानय् मचा बुइ धुंकाः विमान दुने असहज परिस्थितिया सामना यायेमाल। साउदी अरबया दम्मासं कोच्चि आती फ्लाइटय् 35,000 फिटया उचाइलय् छम्ह महिलां मचा बुइकूबलय् विमानयात आपतकालीन अवतरण याःगु खः। जेट एयरवेजं उम्ह मचायात जीवन दत्तले विमान यात्राया निंतिं फ्री टिकट बीगु घोषणा याःगु दु। जेट एयरवेजं थुम्ह मचाया निंतिं छगू फ्री पास जारी याःगु दु। गुकिया प्रयोगं वं न्ह्याक्व नं यात्रा याये फइगु कम्पनीं धाःगु दु। कम्पनीया कथं जेट एयरवेजया फ्लाइटय् थ्व न्हापांगु घटना खः। इरानं अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पया छ्यंया मू त्वके याःगु दु। इरानी जनरल कासिम सुलेमानीया अन्तिम संस्कारया क्रमय् मू त्वके याःगु खः। थ्व विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पया छ्यंया मू त्वके याःगु दु। इरानी जनरल कासिम सुलेमानीया अन्तिम संस्कारया क्रमय् मू त्वके याःगु खः। इरानं ट्रम्पया छ्यंया मू 80 मिलियन डलर, करिब 10 अर्ब नेपाली त्वके याःगु समाचार बेलायती मिडिया मिररं धाःगु खः। जनरल सुलेमानीया अन्तिम संस्कार टेलिभिजनपाखें प्रत्यक्ष प्रसारण याःगु खः। थ्व हे झ्वलय् इरानया आधिकारिक प्रशासकं प्रत्येक इरानी नागरिकं 1 डलर जम्मा यायेगु घोषणा याःगु खः। थ्व रकम व मनूयात बी, सुनां अमेरिकी राष्ट्रपति ट्रम्पया हत्या याइ। 2017 या तथ्याङ्क कथं अनया कुल जनसंख्या 81.16 मिलियन दु व दक्वसियां 1-1 डलर जम्मा याइ। इरानी जनसंख्याया आधारय् जिमिसं 80 मिलियन डलर जम्मा यानाः ट्रम्पयात स्याःम्हेसियात पुरस्कार स्वरूप बीगु घोषणा याःगु खः। इरानी कुड्स फोर्सया कमान्डर मेजर जनरल सुलेमानीयात शुक्रबार सुथय् अमेरिकां ड्रोन आक्रमणय् स्यानाब्यूगु खः। सुलेमानीया शव आइतबार इरान थ्यंगु खः। आइतबार तेहरानय् सुलेमानीया शव यात्राय् विशाल जुलुस पिहां वःगु खः। जुलुसया सुरुवात अहवाजं जूगु खः। अहवाजय् हजारौंया संख्याय् इरानीत जम्मा जूगु खः। इमिसं अमेरिका, इजरायल व साउदी अरेबियाया विरुद्ध नाराबाजी याःगु खः। सुलेमानीया पार्थिव शरीर नाप इराकया पपुलर मोबिलाइजेसन फ्रन्टया डेपुटी कमान्डर अबु महदी अल मुहान्दिसया शव नं इरान हःगु खः। वयागु शरीर डिएनए टेस्टया निंतिं अन हःगु खः। मुहान्दिस इराकया पपुलर मोबिलाइजेसन फ्रन्टया सेकेन्ड इन कमान्ड खः। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प धाःसा लगातार इरानयात धम्की बियाच्वंगु दु। थःगु छ्यंया मू त्वके याये धुंकाः ट्रम्पं ट्विट यासें इरानं अमेरिकी प्रतिष्ठान वा नागरिकयात छुं नं क्षति यात धाःसा तत्कालय् खतरनाक जवाफ बीगु धाःगु दु। उखे इरानं नं 2015 जूगु परमाणु सम्झौताया छुं नं शर्तया बन्धन आः मानय् याइगु घोषणा याये धुंकूगु दु। थ्व हे कारणं पाकिस्तानय् नेपाली दूतावासं इरान व इराकय् च्वंपिं नेपालीतय्त दूतावासय् सम्पर्कय् वयेत इनाप याःगु दु। इरानं अमेरिकी सैनिक दुगु निगू अड्डाय् छगू दर्जन स्वयां आपाः क्षेप्यास्त्र आक्रमण याःगु खः। थ्व धुंकाः सुरक्षाया कारण क्यंसें इरान व इराकय् च्वनाच्वंपिं नेपालीतय्त तत्काल दूतावासय् सम्पर्कय् वयेत अपिल याःगु खः। इरान व इराकय् दुपिं नेपालीत सुरक्षित दुगु दूतावासं जानकारी ब्यूगु दु। इरान व इराकय् करिब 40,000 नेपाली दुगु सरकारी अनुमान दु। थ्व हे झ्वलय् अमेरिकी राष्ट्रपति ट्रम्पं देशवासीयात सम्बोधन यासें इरानय् सैन्य कारवाही यायेगु खँ न्ह्यथना मदी। लिपांगु इलय् निगू हे देशं वःगु प्रतिक्रिया कथं थ्व खतरा तरे जूगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा खेल समाचारया ई जूगु दु। काराबाओ कपया अन्तर्गत मंगलबार जूगु न्हापांगु म्यानचेस्टर सिटीं म्यानचेस्टर युनाइटेडयात बुकल। सिटीं म्यानचेस्टर युनाइटेडयात 3-1या गोल अन्तरं बुकूगु खः। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। काराबाओ कपया अन्तर्गत मंगलबार जूगु सेमिफाइनलया न्हापांगु लिग म्यानचेस्टर सिटीं म्यानचेस्टर युनाइटेडयात बुकूगु दु। सिटीं म्यानचेस्टर युनाइटेडयात 3-1 गोल अन्तरं बुकूगु खः। घरेलु म्यानचेस्टरयात बुइकेगु क्रमय् म्यानचेस्टर सिटीं खेलया 17औं मिनेटय् न्हापांगु गोल याःगु खः। बर्नार्दो सिल्भाया गोलय् अग्रता कायम याःगु सिटीया निंतिं 33औं मिनेटय् रियाद महरेजं निकःगु गोल यात। व धुंकाः 2-0या अग्रता कायम याःगु सिटीं खेलया 38औं मिनेटय् तेस्रो गोल उपहार स्वरूप कायेलात। युनाइटेडया परेइरां आत्मघाती गोल याये धुंकाः सिटीं गोल उपहार काःगु खः। थथे हे खेलया न्हापांगु हाफय् 3-0 लिपा लाःगु युनाइटेडं खेलया 70औं मिनेटय् एक गोल फर्के यात। व गोल मार्कस रासफोर्डं याःगु खः। सन्तोष साहुखलः शहीद स्मारक ए डिभिजन लिगय् 100 गोल याःम्ह न्हापांम्ह खेलाडी जूगु दु। पुलिस विरुद्ध 18 मिनेटय् गोल यासें साहुखललं थुगु कीर्तिमान दय्कूगु खः। थ्व हे विषयत कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। सन्तोष साहुखलः शहीद स्मारक ए डिभिजन लिगय् 100 गोल याःम्ह न्हापांम्ह खेलाडी जूगु दु। बुधबार दशरथ रंगशालाय् जूगु नेपाल पुलिस क्लब विरुद्धया खेलय् च्यासल युथ क्लबया फरवार्ड साहुखलं गोल यासें नेपाली घरेलु लिगय् 100 गोलया कोसेढुंगा पार याःगु खः। पुलिस विरुद्ध 18 मिनेटय् गोल यासें साहुखलं थुगु कीर्तिमान दय्कूगु खः। वय्कः आः च्यासल फुटबल क्लबया क्याप्टेन नं खः। थ्व स्वयां न्ह्यःया लिगया वय्कलं थीथी क्लबं 96 गोल याःगु खः। थुगु सिजनय् वय्कलं न्हापांगु खेलय् संकटा विरुद्ध दुई गोल यात धाःसा दोस्रो खेलय् मछिन्द्र विरुद्ध एक गोल यात। स्वकुमि भाजु मय्जुपिनि, स्वया हे दिल थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिनिगु त्वालय् थासय् नं छुं नं कथंया थज्याःगु ज्याझ्वःत जुइ धुंकूगु व जुइत्यंगु दःसा जिमित स्वापू तयादिसँ। आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। मेगु वालय् मेमेगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वनाः छिगु न्ह्यःने वयेगु हे जुइ धासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।